एगो हम ही जी ले बड़ी के हम जब तमा जा त मन मजा के करा के कह ताड़ू के करा में काम नहीं के तोरे मारे कम आओ ये बहुत गेल है ना मारा कर मारा चाहे कुछो कहा ससुरा में सास ना होखिलसान त कितना दुख होखेला। हमार सास के बदला बेचारी गोतनी बाड़ी अतना माने ली कि सास के कबहू हमरा के एहसास ना होवे देली। भगवान ऐसा सब केहू के देश कि दुनिया में मतलब बड़ाई होखो कतना कौनो चीज़ खातिर कमी ना होखे देवेली। हाँ बचिया हाँ एकदम छोट बहिन हमरा के मान ली। भगवान हर जीवन में हमरा के ये ऐसने घर दी है परिवार ऐसा गोतनी दी है कि हमरा कौनो दुख ना होखो। सब काम करियो लेवेली या कहली कि तू बैठा आराम कर गोड़ हाथ तुम्हारे दबा देवेली बेचारी। का करतनी जी का है बैठे बैठो नहीं का अरे भाई तन हम बैठी का जी देखो तनी बड़ा गरमी बाजी। अरे घरवा तो बुझाता है और मुँहनी के एकदम गर्मी भइल बाटे। तब का होता कुछो ना ऐसी बैठले बानी है जी और दीदी जी बाड़ी तो काम करत है। हाँ मन उहे काम करली ना। हाँ दीदी का हम कहीं उनका मतलब बड़ाई करते हमार मुंह ना थकेला जानली कि वो शिकायत के कब मौके ना देवली इतना सब कुछ करेली मानवे ना कर ठीक बा लेकिन काम तो करबे करली तो तोहरे बारे में का हो जाओ दुआरा पर हुनका से कहत ले कि घर में ना ये कहूँ काम ना करेले खाली हम ही काम करत रही ना। बाकू अथी करत होई मजाक केहू ले बच्चे ई कौन मजाक हटे का दो कि एकरा से मन उबिया गइल बाटे आके घर में बैठल बैठल दे तनी छोट है तकरा करे के ना चाहिए छोट होके जानते कि हमरा लगे होइए नहीं के हमहू कुल छोड़ दे मार ही तना शिकायत करत रहली हा तो उ जाय दकन करत होयन तारा से भाई बड़ बड़ी तो करबे न करिहन होइसे कहत रहली हा। लोन निकले बउलो का हाँ हम निकालले बानी वही पन तो बात भइला तो कहत रही कि हेतना पैसा निकाल चोरी का धरतिया हमहू निकालम ओकरा के बताइब ना हमार हेतना कहत रहली हो बुढ़िया से। बताई हम बड़ बहिन माना तनी उनका के जान की का नाम है के नाम करो अभी बनवनी है। हाँ लगले बनवाइनी है तो वही से न वही से तब कहत होई हन कना न के अब हम इकुल कैसे जानत का काम दूसरा घर के बात ले के बात बना। हाँ हमरा ऐसे मतलब ना रहे जी केहू कुछ भी करो लेकिन फिर भी ऐसे ना ही करे के चाहिए बड़ बड़ी छोट बनी तो और भाई उनका बहिन लेखा न बनी लेकिन हमरा का काम बा केहू घर के बात हम ना चलाई ना एने कह देनी है कह मत ना हम का कहे जाए बतावा रे हम का समझत रही का ई करत अमरुदिया ने के फरक का जी और अरे पता नहीं एकरा के लकवा मार देले के का भइल बाटे अमरुदिया फरते नहीं के फरत आ चू जाता हुए मार तो परसों तू के मार देले रहली बुढ़िया के हे मिले जाने में हम एगो मंगनी त ना दिहली तो कहत आई कि इतने को लागत आ चू जाता का तो नीचे वो नहीं के गिरा रहा का काम बता घर के मैटर में फंसे खातिर लेकिन हम इतना जानत नहीं कि बुढ़िया से बतिया तो हम कह देनी से मेरे का काम बाटे लेकिन कहिया मत तुमका ठीक बा ना जातन तब ठीक बाटे जाई बोला लोनवे के बारे में कहत रहली लोन निकले बड़ू ना। हां निकाल ओई लोन के लिए कहत रही कि हमहू निकालम 20,000 का जानती अपने आप के नहीं बोलते डर जानती हम तो मुंह पर ना बोली ना हमार भातार कमा लाई बैठ के खाई लेकिन हमार कोनो काम नहीं हम जाई तब ठीक जा तनी अमरुदिया खाते गोइनी हलाई का रोत रहे नहीं खे जी कहूं अमरूद नहीं ठीक बा तब जा तनी कह मत ना ना का काम बा झूठ लड़ाई कर लोगे ना जान गई न रौरा अपन काम हम रौरा करम। हां बतावा हम बड़ दिन समझ के हम कहत रही कि इतना काम करत तड़ी आ एने होने जाके शिकायत करते रही भले हम मुँह पर सोचत हुई कि मुँह पर कुछ कहब तो हमरा के उल्टा सीधा बोली हम का समझले रही दादा ई तो का निकलली डाइन है डाइन घर में बैठल बैठल काम करतड़ी हमरा के कहतड़ी आ दुनिया के शिकायत जनावतड़ी कि बढ़िया नहीं खे। अच्छा आवे दे तो बताओ तनी उनका कि ऐसे काम चले वाला नहीं खा पूछिए दे तनी समझत नहीं खीता रुक जा बताओ ना मरचा का जन कोवन तोड़ लेता वसन एकनी के बुझाते नहीं कि हम सोचने कि चोखा में डाली हरियर मरचा सूखल मरचा खात खात मन उपजिया गइल बा एकदम हाँ एकदम छोटी छोटी मरचा बाटे बड़का मरचा कुल तोड़ लेता लसन बताओ मरचावा तोड़ ले लसन इतना बड़का बड़का मरचा रहा है कुल बड़का मरचावा हमार तोड़ लेता वसन तो उनको नहीं कि बुझाता इतना पसेवा से हम रोपता नहीं करत घर ले ले बाहर ले ले तो तोड़ लेता वसन आ कुछ ना जे दे दीजिए मरचा तोड़े नहीं
दूगो मरचा दो ना यार, सलाद काटे के बाद। आहे दीदी जी मरचवे के तो अभी गुण गावत रही देखो तनी हेते हेते मरचा हमार खूब सुंदर सुंदर हरियर हरियर रहे तोड़ दिल सन कुल मरचावे एकदम हिती हिती मरचा बा। बड़ी टेंशन बा, लेकिन का करू ज्यादा कुछ कहम ना ना। का टेंशन बा जी दीदी कितना तो बढ़िया हमारे घर दुआर बाटे अपन कितना जिंदगी में खुश रहे ना टेंशन लेके हम ना जीना। ठीक बा, हमरा कहे के मतलब कि छोड़ा ज्यादा हम का कही जा ठीक बा। का भइल जी दीदी ना ज्यादा का आ ऐसे कहे बच्चों नहीं सन पढ़ावत नहीं का जौन बात बतावन बताई ना साफ साफ। आउ तार गोतिनिया हड़ी गोतिनिया का हमर गोतिनिया कोइलसिया जीरोवा के सुनत नहीं कि ना तो दादा झगड़ा कर लगे ए दादा ई का कहते हैं जी कहतड़ी ना ने वाला कहतड़ी हो जवा आ कि ना हम तो एको घर के काम ना करी ना। हाँ नौकर लेखा खटत रहेले आइल ही बिया त कऊ ना करी त हम करब। ऐसे कहत रहे बा ऐसे ना कर बतिया तो ज्यादा तुम ना कर हटा तब अना दीदी बताई ना छोड़े हटाई लेकिन विश्वास तो फिर अजीब हाल बा यार, विश्वास ना होला हमरा का काम बा कहला के चाहे रह त छोड़ द तब ना दीदी बताई ना जाती का ऐसे कहत रहे हमरा का काम बा आवत रहनी हो जैसे तो हम सुननी हां लोन निकले बोलो पैसा के। हाँ हम निकले बने ओहे बतिया के लेके कबे से बोलतिया ना हम निकले रहे एगो वो तो निकलस तो कहनी 20,000 के निकल है तो कहनी निकाल ले। ये बतिया कहतिया ना कि हमरा देखा देखी लोन निकालतिया हमर जौन करत तौन करतिया हमार भातार कमाताटे आ ई बाप रे बाप यही से न घरवा के एको काम ना करेले ना हम ही सब करी हम कहने ज्यादा छोट बतिया कहतिया ना कि हम एगो घर के काम नौकर बिया त करब काहे इहो ना करी हमरा के नौकर कहत रहे ये मती बा। ए दादा ओकरा कितना हम छोट बहिन लेके मानत रही हम तार का अपना जान के कहनी अब तू कही मत दिहन त देखा झूठो के ना दीदी रहो टेंशन मत ली ना कम हम लेकिन सही में रहो बहुत ठीक होनी हमरा के त कहूं द धरी जी टेंशन ना दीदी ली हो पतयो तुरंत टेंशन में हम बाग दीदी हम ठीक बाटे जाए संभाल जा उ अपन काम करिहन तू करिहन नौकरी से खटे जरूरी बा जा तनी हम ओ सलाद काटे के बा। ठीक बाटे जाई बताओ ओकरा के इतना हम मानत रही हम ना जानी जे हमर छोट गोतनी हो के ऐसे करी हमार मम्मी ठीक कहत रहे कि इतना काम मत कर तू नैहरे के काम करता ही मत कर तब हम कहत रही कि जाए तो छोट गोतनी बिया करत तनी बहिन लेखा बिया लेकिन ओकर इतना मजल जे ऐसे कहलस जा तनी अभी पूछा तनी एक तो हम मर्द के कमात कमात ओने अथु भइल बटे हम कमात नहीं ने अभी जा तनी पूछा तनी कि ना बहुत औत का देख ले क के धर देखो है खाली रहत कि समाज जब ना चल कपार पे एगो बोझ दा के छोड़ देले बिया का हम नहीं के धोले कैसे धाइल बाटे केहू का हां उतना दिन से हम ही ना माजत नहीं तू माजत तड़ू का उतना दिन से जब से आइल बानी तब से हम ही तो करत आनी। देख हम ना जानी तू हमरा पीठ पीछे इतना छुरा घोपबी हमरा के अरे रउआ के नहीं देखत रउआ के नहीं देखत कि जा जा के दुआरी दुआरी जाके शिकायत करत आनी। तेरा लाज शर्म बा कि ना तेरा के हम का मानत रही लेकिन तू का कइली ह हम तेरा कहे के बता मुंह पर कम ना का नौकर सोकर बनाव तड़ी अच्छा हम नौकर सोकर बनाओ तनी आ जाके कहले बानी कि हम झुमका बनैले बिया त हमर भातार कमातिया बोली ठीक बा तोरा के खुद हम कहिने कि बहिन जैसन हमर बाड़ी तोरा के बहिन जैसन मानत रही लेकिन तू बहिन के लायक नहीं तो छी। हम हूं बहिने जैसन मानत रही लेकिन हम ना जानत रही कि तू इतना नागिन बाड़ू। देखा हमरा के नागिन कहलू ना त जानतो नहीं को त का कही का लाज शर्म नहीं बताओ ना इतना तोर हिम्मत रे कि हमसे झगड़ा करबी तू कौन मारे थे बाड़ू कहा ना को बेल इनका के देखो तनी कि जा जा के शिकायत करत ई भातार ले ए जगवा नहीं खे मन भारत को अच्छे बोलत है तोरा लाज शर्म बारे तू हमरा से बताओ बोलबी बताओ ना एगो हम ही जी में ले बड़ी के हम जब तमा त मन मजा केकरा के कहताड़ू केकरा के सुनाताड़ू दिन भर हम नौकर है तोर सुनाताड़ू दिन भर हम नौकर है तोर त नौकरे रहा ठीक बाटे हमर भातार कमाताड़न तोहर भातार बैठे रहताड़न बुझात कि खेतवा गिरतिया न खन करत ऐसे घोट ले तड़ू ना तू ही कमाताड़ू हम खातनी बैठ के हम त ने का खट करत लेने शिकायत हमार कइले? धोने खट हम ना शिकायत करनी शिकायत कइले बड़ी तू नौकर कहले भाई तू हम कहले बानी त के कहले बा कहले बानी कि कि नौकर बिया समूह ही कर ले बिया समूह ही कर ले तोर कमाई कर ले त बानी तोहार कमाई से हम का तेरा ला शर्म लगे तनको का समझे तड़ी अरे माई हमर भौजी ढेर खोसा तलू भौजी आई हमरा से झगड़ा कर मोटा देखो तड़ू कोहन मोटा देखो तड़ू आई खूब बेले भातार के कमाई खाए खा के भातार के जल कमाई दिया खा के भातार दाल मंधो शिकायत न। करे अरे माई भागर काटन ए देखो कमाई खा खा के नहीं मोटा आई के ठीक बाटे तार भतार कमाई खायल बनी हमर भातार के कमाई खाए त हमें जीवा रहे बाप की दे कमाई ले आई बटे बापा एक दहेज ना नु मिलल बिना दहेज के ना ले अरे अरे बाप त जेने अयो माई भोइसवा समझित वाली बानी बोल बे ढेर ढेर बोल बे अयो माई अयो दादा अरे माई रे मुआ देला से दादा माई ई बोतल कट अरे का हो अरे का हो छोड़ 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 का हो गई हटी देवर जी हां का हो तो लोग के नहीं बजे तलू जा ई जानता नहीं
जा के शिकायत करती है दुआ यही शिकायत करत हो हम करी ना जी शिकायत इतना सुन ले बनी इतने करके छोट बड़ी लेके मानत रही तो तोरा का मानत रहे हम ना खिए घर फोड़ने की बात सुन लेता जब भौजी लोग आ तुम लोग घर फोड़ने तो आई। घर फोड़ना है तब का जानता लू न कुछ ना तुम लोग ओ यहाँ के कहत रही हमरे से कहत रही कि तोरा से तियो तो इनको से तियो होत रही नौकर कहत रहे होइसे कहत रहे उहे हमरा के कहले ये भतर कटन मंग तोरा धोरी घर फोड़ा नहीं है अरे ओकर बात यार मत सुनो दीदी जी रहो ना दूसर के बात में आ गए तू ही दूसर के बाद में आ गेली तोरा कितना हम बहिन लेखा मानत रही तो हम कहां ओकरा से कुछ कहले बानी थोड़ी ना हम कुछ कही ना हम देखे ली जानी बाहर लेकिन तू के बाद में आके हमरे से झगड़ा करे लगली ऊ बापा कटे नहीं के ना बताइए कि देखा हम कैसे बताओ तनी चल तुम हम लाल कर दे तनी चल बापा कटनो के आज हो बापा कटनो के आज हो करे के तो धार अरे छोड़ो जी ना। जानत नहीं खानु भतर कटनो झगड़ा लगाइले भैया अरे चल ना ओकरा के बताओ चलो हम साथ लड़त है बहुत अच्छा बड़ी बाड़ा न हमर मारदा के न खिलाफ न कहत रहे तार मौगी हई पेनहती हौ रहती अब आवस लड़सन बड़ा मिलजुल के बैसत हमरो तो दिल के एकदम शांति मिल गइल एकन के दोनों के देखत रहनी है न कि एकदम मिलजुल के बैसे साला हमर खून खौलत रहे अब जला तसल्ली मिलल दिल के अब लड़ के मर जसन कौन पता न चौबिया के कहां दिन खा के तनी आराम से घर में सुता रहे कटनो के कारण मैं झगड़ा अरे रुको ना मारो हे तोर बात दिन में घर फोड़ दिया अरे हमर भौजी हमर माई हमर सास पूरा टोला मोहल्ला के मारत के मौ हम दे दिन से का झगड़ा लगलिए सर नानी करे तेरे लक्ष्य निकलत रे हमनी के दोनों गोतनी में झगड़ा लगा घर फोड़ नहीं हो गइल बिया के भाई कब तो घर फोड़ तू हो उ गरज में तोहरा में काम लिखे तोरा मारे बहुत हो गइल है ना मारा कर दरला शर्म बारे तन कियो सुनो घर मत फोड़ रही खा हमरा करिया ई कलर के टेकल है हो जे जाके मरचा हमर गोतनी के झूठो के हम तो तारा के बात ना तू पहले हमरा देखो ना ओकर बात बताइयो हमर भौजी काहे केकरा कुछ कर गइले हमर दुआरी पर के बाद चल गइलिस अरे तारा घर कैसे होत ओए जोरत नहीं खुरा छोटे हां अब ये हमरा के जानत नहीं खुना तन पे मत शर्म आज के बाद घर फोड़ मत दे दूंगा दे तारा जो के शर्म ना जाके अरे रे ना झगड़ा लगावा और रानी के लाज लागे तो तन कियो झगड़ा लगावा के कैसे ये घर फोड़ नहीं भाई अरे तो पहलिए कहां गइल ना तो काम ना करा बहुत कहां तो पहलिए हमरे अरे हम ना करो तो और तो बचाए घर फोड़ तू घर फोड़ अरे रे अरे माई और कौन घर फोड़ कर जा मर हम आएला तो से बुढ़ा बा थार बुढ़ा मर गइल तू मर जा झगड़ा लगावन कहीं का माफ कर दे ठीक बा हमारे पर ना काली मैया आ जली जानलू झूठ बात पर हम चला जाए बाबे देखा अरे तोरा शर्म लागल रे हम फूल लेखा गोतनी के कैसे तू कल हई हां तो तू तो हमर घर ओ दिन फोड़ले रहलो मारदा के देखो झूठ मत बोल ठीक बनाते जैसे बारी वैसे अरे वो चुप रही ए जीवा पूछे तो पंचायत समझाए बनी ओकरा तन क्यों शर्म लाग अरे घर फोड़नी तोरा लाज शर्म मारे तन क्यों आज के बाद फूल ना आज के बाद घर फोड़ नहीं बचे तारा के घर फोड़ दूसरे के बात नहीं सुनिए चलो अब हो गेलो चल जा बताओ जिंदगी भर याद रखी जिंदगी भर याद रखू के केकरा के घर लग गई तोरा लाज शर्म लाग रे कितना हम रे लाज रखे लगा तकरा तोरा लाज शर्म लाग रे तू जैसे सोचत है ना कि हमार गोतनी बिगड़ जी कबो ना बिगड़ी तू ही बिगड़ गईली बेघर के कहीं ए भगवान हम दूसरे गति गाड़ा कोनी हम खुदे गिर गइल ओकरा में हम ना जानिए कि हाथ ना ई जके भाई कुल है बेटवा जाके न लारा लगइले बाटे ये करे के पहले देखब मैं का ए देखा लो बहन लोग ऐसन मत करियो लो देख लो कुटा गनी हम भर पेट अरे यार अब बताओ लो उठाओ लो तनी हमरा के अरे मेरी ए दीदी छोड़ घाव लागिल अरे मत पूछो ऐसा काम करी है तो ई तो इहे लाइक बड़ नमस्कार प्रणाम हम पूजा वर्मा हमनी के अपन टीम बाटे आ देखनी है कि वीडियो कैसा लगल है हमनी के बहुत मेहनत करतनी है देखे का हाल हो गइल बाटे आ हमार हाल तो कुछ नहीं के भाई इनकर जो हाल भइल बाटे वीडियो ने तो देखबे कहीं है तो ज़्यादा से ज़्यादा लाइक करी आ कमेंट में लिखी कि एक्टिंग कैसा लगल है और हाँ जे बहन लोग देखा तो ऐसा काम मत करियो लो चाहे केहू बा घर मत फोड़ बड़ा कुटाइल बनी वीडियो अच्छा लगे तो प्लीज वीडियो को लाइक सब्सक्राइब शेयर करियो लो टाइगर कॉमेडी को भैया शेयर करो एकदम थंबनेल मारा दम दबा के तब तक के खातिर बाय बाय करतनी चलो बाय।